दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु कन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा बेखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपलबोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानी छोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। एइपसिक धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। दकलय् न्हापां ज्याझ्वलय् पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु श्रद्धेय भिक्षु पयारत्न महास्थविरपाखें। छिसं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पयारत्न महास्थविरपाखें बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिसं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देव बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपस्सुवरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो कलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गलमहासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो कलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। अभिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु मुत्तमम्। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु मुत्तमम्। अधिवासेतु नो भन्ते कलानि उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगृह्णातु मुत्तमम्। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदम्। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिम्। मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन मेन पुण्येन मेतेन च होतु मोक्खं। पुब्बं विलायाति यथाहि धम्मे कायो तथायाति विनासभावम्। गन्धसम्भारयुक्तेन धूपेनाहं सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चेतियं सब्बं सब्बतानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरि पञ्ञं तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया तं अनुमोदित्वा सब्बे पीतुत्तमानसा। पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी। पत्वा यतिसितं बोधिं पुसन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। हद्दा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। थौंयागु एइपस्सिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु शान्तपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु लोकवर्गया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अन्धभूतो अयं लोको तनुकेत्थ विपस्सति। सकुन्तो जालमुत्तोव अप्पोसङ्गाय गच्छतीति। श्रद्धेय सकल भन्तेपिं, अथें तुं हे अनागारिका गुरुमांपिं, अनं लिपा थौं झी थन सुमंगल विहारय् बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, अथें तुं हे नेपाल मण्डल टिभीपाखें थ्व धर्मदेशनायात स्वयादीपिं, न्यनादीपिं सकल उपासक उपासिकापिं, थौं छलपोल छिकपिन्त धर्म उपदेश कनेया लागि झीगु मातृका कथं धम्मपद ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु, व थें तुं हे लोकवग्गय् उल्लेख जुयाच्वंगु, जिं न्ह्यचः ब्वना हयागु अन्धभूतो अयं लोको धकाः धइगु थ्व गाथायात आधार कयाः थौं छलपोल छिकपिन्त धर्म उपदेश कनेयात मतिइ तया। विशेषं थ्व गाथाया निदान कथा स्वयावन धकाः धाःसा, झी भगवान बुद्ध छगू अवस्थाय् आलवी धकाः धाइगु नगरय् अग्गालवक धकाः धाइगु चैत्य थासय् च्वना बिज्याइगु अवस्थाय् झी भगवान बुद्धं थ्व गाथा धर्म छम्ह था ज्या याइम्ह, अन अथे मखुसा कापःया ज्या याइम्हय्सिया म्ह्याय्मचायात निमित्तयात कयाः झी भगवान बुद्धं थ्व गाथा धर्म कना बिज्याःगु जुयाच्वन। झी भगवान बुद्धं झीसं स्यू कि 45 वर्ष तक थाय् थासय् बिज्यानाः, गां गामं बिज्यानाः, शहरं शहरय् बिज्यानाः, देशं देशय् बिज्यानाः धर्म उपदेश कंगु, धर्म प्रचार प्रसार याःगु धकाः धाइगु झी थन उपासक उपासिकापिन्सं स्यू हे खः। व हे धर्म उपदेश, धर्मचारिकाया सिलसिलाय् छगू अवस्थाय् झी भगवान बुद्ध आलवी धकाः धाइगु नगरय् अग्गालवक चैत्य धाइगु थासय् बिज्याइगु जुयाच्वन। अले उगु अवस्थाय् झी भगवान बुद्ध आलवी नगरय् थ्यन धकाः धाइगु उगु नगरया मनूतय्सं, उपासक उपासिकापिन्सं सीकाः झी भगवान बुद्धयात भोजन दान बीत निमन्त्रणा याइगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं नं भोजन ग्रहण याये धुंकाः भुत्तानुमोदना याना बिज्याइगु जुयाच्वन। अले थ्व भुत्तानुमोदना धर्मदेशनाय् झी भगवान बुद्धं छु कना बिज्याइ ले धाइगु अवस्थाय्, अधुवं मे जीवितं धुवं मे मरणं व धकाः धाइगु, अधुवं मे जीवितं धकाः धाइगु थ्व झीगु जीवन धकाः धाइगु, झी थ्व मनुष्य जीवन धकाः धाइगु नित्य मजू। ध्रुवं मे मरणं, नित्य धकाः धाइगु छु ले धाइगु अवस्थाय् मृत्यु धकाः धाइगु चाहिँ निश्चितं हे झीत चाहिँ वइ धकाः भगवान बुद्धं उगु अवस्थाय् थ्व मरणानुस्मृति ध्यानयात कयाः झी भगवान बुद्धं धर्म उपदेश कना बिज्याइगु जुयाच्वन। झीगु मनुष्यपिनिगु स्वभाव गथे ले धकाः धायेबलय् झीत थ्व मृत्यु धकाः धाइगु लुमंके हे म्वः मरु। अय्जूगु कारणं यानाः गुलि गुलि आधुनिक विद्वानतय्सं झी भगवान बुद्धयागु थ्व धर्मयात चाहिँ निराशावादी धर्म धकाः नं धाइ। छाय् ले धाइगु अवस्थाय् झी भगवान बुद्धयागु धर्मय् स्वयावन धकाः धाःसा, झी भगवान बुद्धं न्ह्यागु अवस्थाय् नं अनित्य, दुःख, अनात्मयागु बारे धर्म उपदेश कना बिज्याइ। अनं लिपा ला जातिपि दुःखा, जरापि दुःखा, व्याधिपि दुःखो, मरणंपि दुःखं धकाः थ्व लोकय् जन्म काः वइगु धकाः धाइगु तसकं हे दुःख खः। जरा मरण जुयाः बैस वनेगु धकाः धाइगु तसकं हे दुःख खः। अनं लिपा रोगं काय्काः च्वनेमानिगु धकाः धाइगु व नं हे दुःख खः। अनं लिपा मृत्यु जुयाः वनेमानिगु धकाः धाइगु व नं दुःख खः। थ्व विद्वानतय्सं छु धाइ ले धाइगु अवस्थाय् झी भगवान बुद्धयागु धर्म धकाः धाइगु निराशावादी। छुं हे झीत मन लय्ताय्क न्ह्याइपुसे च्वंक अवस्था मरु। न्ह्यागु अवस्थाय् नं ला जन्म जुइगु, मृत्यु जुइगु बारे जक, अनं लिपा अनित्य धर्मयागु बारे जक धर्म उपदेश कनी धकाः गुलि गुलि आधुनिक विद्वानतय्सं चाहिँ झी भगवान बुद्धयागु धर्मयात निराशावादी धर्म धकाः धाइपिं नं दु। भगवान बुद्धयागु धर्मय् झीसं स्वयावन धकाः धाःसा झीसं थथे मृत्यु धर्मयात झीसं लुमंका च्वनेगु धकाः धाइगु निराशावादी ला झीगु थ्व जीवनयागु बारे निराश जुइत मखु। यदि झीसं थ्व मृत्यु धर्मयात बांलाक झीसं वाःचाय्का स्वल धकाः धाःसा व थें जाःगु बांलाक जीवन हने फुगु मेगु धर्मता मरु। छाय् ले धाइगु अवस्थाय् झी मनूतय्गु स्वभाव स्वयावन धकाः धाःसा मनय् दुगु लोभ, द्वेष, मोहयागु कारणं यानाः न्ह्यागु अवस्थाय् नं झीगु मनय् चाहिँ अकुशल कर्म, पाप कर्म चाहिँ उत्पन्न जुयाच्वनीगु जुयाच्वन। यदि सुं गुम्ह व्यक्ति छम्हस्यां ला जि छन्हुया दिनय् सिनावनेमानि धकाः लुमंकल धकाः धाःसा उम्ह व्यक्तिं नं गुबलय् थःगु शरीर, वचन, मनयागु पाखें जुइगु पाप कर्म, अकुशल कर्म चाहिँ जुइ मखुगु जुयाच्वन। छाय् ले धाइगु अवस्थाय् छन्हुया दिनय् सकतां त्वःतावनेमाःगु थ्व धर्मयात झीसं मुंकाच्वनाः ज्यालगय् मजू। ला झीसं पाप कर्म, अकुशल कर्म यात धकाः धाःसा इकेगु विपाक चाहिँ अवश्य नं दः। मृत्यु पश्चात जूसां नं ल्यूल्यू हे वयाच्वनी। उथें तुं हे न्ह्याक्व पाप कर्म, अकुशल कर्म यानाः धन सम्पत्ति, जग्गा जमिन झीसं मुंकूसां नं आखिरय् छन्हुया दिनय् त्वःता हे वनेमानि। ला अय्जूगु कारणं यानाः थ्व मरण धर्मयात झीसं लुमंकीगु धकाः धाइगु झीगु जीवनयात निराश याना तयेत मखु कि, झीगु जीवन अझ नं बांलाक धार्मिक पूर्वकं न्ह्याका यनेत हे झी भगवान बुद्धं थ्व मरणानुस्मृति ध्यान चाहिँ झीत कना बिज्याःगु जुयाच्वन। ला अय्जूगु कारणं यानाः हे थ्व मरणानुस्मृति ध्यानयात चाहिँ चतुरारक्षा ध्यानयाके दुछिनातःगु। झी मनुष्य प्राणीपिन्त रक्षा याइगु ध्यानया रूपय् थ्व मरणानुस्मृति ध्यान चाहिँ भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु जुयाच्वन। मरणधम्मोहि मरणं अनतीतोति अभिन्नंह पच्चवेक्खितब्बं। थ्व मरण धर्मतायात चाहिँ झीसं बारम्बार प्रत्यवेक्षा यानाः झीसं चाहिँ मनन यानाः ध्यान अभ्यास यायेमाः धकाः झी भगवान बुद्धं कना बिज्याःगु जुयाच्वन। व हे अनुसारं ला भगवान बुद्ध आलवी नगरय् अग्गालवक धकाः धाइगु चैत्य थासय् भगवान बुद्धं थथे मरणानुस्मृति ध्यानया बारे उपदेश कनाः झी भगवान बुद्ध भिक्षु संघपिं नाप श्रावस्ती जेतवन विहारय् लिहां बिज्याइगु। अनं लिपा अन उपस्थित सकल उपासक उपासिकापिं धर्मदेशना लिपा थःथःगु हे छेँय् वनाः थःथःगु हे ज्यालय् व्यस्त जुइगु जुयाच्वन। व हे धर्म श्रवण याःपिं उपासक उपासिकापिं झ्वलय् छम्ह 16 वर्षया मिसा मचाम्ह दुगु जुयाच्वन ला। थज्या यानाः, कापःया ज्या यानाः जीविका हनीम्ह छम्ह मनूया 16 वर्षया म्ह्याय्‌मचा चाहिँ छम्ह दुगु जुयाच्वन। अले व मिसा मचां नं छु बिचाः याइ ले धइगु अवस्थाय् झी भगवान बुद्ध धकाः धाइम्ह तसकं हे दुर्लभ व्यक्ति खः। वसपोल भगवान बुद्धं ला थ्व तसकं हे अमूल्यगु मरणानुस्मृति ध्यानया बारे उपदेश कना बिज्यात। अय्‌जूगु कारणं यानाः जिं चाहिँ थ्व मरणानुस्मृति ध्यानयात अभ्यास यायेमाल धकाः न्हिं न्हिं धाइथें सुथय्, बहनी व थें तुं हे थःत समय प्राप्त जुइगु अवस्थाय् व मिसा मचाम्हं चाहिँ थ्व मरणानुस्मृति ध्यानयात चाहिँ अभ्यास याइगु जुयाच्वन। 3 वर्ष तक अटुट रूपं चाहिँ थ्व मिसा मचाम्हस्यां न्हिं न्हिं धाइथें थ्व मरणानुस्मृति ध्यानयात चाहिँ अभ्यास याइगु जुयाच्वन। झी भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवन विहारय् च्वनाच्वंगु अवस्थाय् 3 वर्ष लिपा सुथय् न्हापालाक झी भगवान बुद्ध महाकरुणा समापत्ति ध्यानय् च्वनाः जिं थौं सुइत उपकार याये धकाः वसपोल भगवान बुद्धं थ्व लोकय् स्वयाबिज्याइगु अवस्थाय् वसपोल भगवान बुद्धयागु ज्ञानय् चाहिँ थ्व हे 3 वर्ष तक अटुट रूपं मरणानुस्मृति ध्यानयात अभ्यास यानाच्वंम्ह थ्व हे मिसा मचा चाहिँ खनीगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं थ्व मिसा मचाम्ह छाय् द जिगु ज्ञानय् क्यं वःगु धकाः स्वयाबिज्याःगु अवस्थाय् व मिसा मचायागु चाहिँ जीवन चाहिँ उखुन्हु हे दिनय् चाहिँ अन्तरा जुइगु जुयाच्वन। आयु चाहिँ फुना वनाच्वंगु जुयाच्वन। व थें तुं हे यदि झी भगवान बुद्धया पाखें धर्म उपदेश न्यने फत धकाः धइगु खःसा व मिसा मचां थःम्हस्यां अभिवृद्धि याःगु व मरणानुस्मृति ध्यानया आनुभावं चाहिँ सोतापत्ति मार्गफल प्राप्त याना कायेत तक नं पुण्य शक्ति चाहिँ दुगु जुयाच्वन। तुषिता देवलोकय्, तुषिता भुवनय् वनाः जन्म काः वनीगु पुण्य चाहिँ भगवान बुद्धं खंगु जुयाच्वन। व हे अनुसारं झी भगवान बुद्ध 500 भन्तेपिं नाप श्रावस्ती नं लासें 30 योजन तापाक्क आलवी धकाः धाइगु ला अग्गालोक धइगु थासय् चाहिँ बिज्याइगु जुयाच्वन। बिज्याइगु अवस्थाय् न्हापा थें तुं हे अन च्वंपिं उपासक उपासिकापिन्सं भगवान बुद्धयात भोजन दानयात निमन्त्रणा याइगु जुयाच्वन। व मिसा मचां नं ला थौं चाहिँ झी भगवान बुद्ध 3 वर्ष लिपा चाहिँ थ्व नगरय्, थ्व शहरय् बिज्याइगु धइगु वं सीकाः तसकं हे लय्‌तायाः जि नं थौं भगवान बुद्धया पाखें जुइगु उपदेशयात न्यं वनी धकाः व मिसा मचाम्हस्यां नं मतिइ तइगु जुयाच्वन। व मिसा मचाया बौम्हस्यां व मिसा मचायात चाहिँ ज्या वाइगु जुयाच्वन। ला थौं चाहिँ थौं हे सिधय्‌के माःगु ज्या छगू चाहिँ दु। ला थौं हे सिधय्‌के माः धकाः मेपिन्त चाहिँ वचन बी धुन। अय्‌जूगु कारणं यानाः कापः अथे यायेत सुका चाहिँ थौं हे व अथे हिना हिँ, तुला हिँ धकाः चाहिँ व बौम्हस्यां चाहिँ व मिसा मचायात ज्या वानाः चाहिँ कारखानाय् ज्या याइथाय् वनीगु जुयाच्वन। अले व मिसा मचां छु बिचाः याइ ले धइगु अवस्थाय्, जिगु मतिइ धकाः धइगु भगवान बुद्धया पाखें उपदेश न्यं वनीगु खः। तर जिमि बाःम्हस्यां धाःसां द चाहिँ ला ज्या वाना वन। यदि जि थ्व ज्या मयासें भगवान बुद्धयाथाय् वनाः धर्म उपदेश न्यं वन धकाः धाःसा जिमि बाःम्हस्यां द ब्वः नं बी फु, दाये नं फु। अय्‌जूगु कारणं यानाः जि चाहिँ थ्व ज्या सिधय्‌काच्वनी, धर्म उपदेश न्यं वनी धकाः व मिसा मचाम्हस्यां चाहिँ थःगु ज्या निं यानाच्वनीगु जुयाच्वन। उखे चाहिँ भगवान बुद्ध भोजन पश्चात ला व उपासक उपासिकापिन्सं आः चाहिँ भगवान बुद्धं धर्म उपदेश कना बिज्याइ धकाः पियाच्वंगु जुयाच्वन। तर भगवान बुद्धं चाहिँ छु बिचाः याइ ले धइगु अवस्थाय् जि श्रावस्ती नं लासें 30 योजन तक थपाक्क पुलाः थनछ्यंक वइगु व हे मिसा मचायात धर्म उपदेश कने यात। तर व मिसा मचा धाःसा आः तक नं थ्यंकः मवःनि। यदि थौंया दिनय् व मिसा मचायात थ्व धर्म उपदेश न्यने मखन धकाः धाइगु खःसा इगु जीवन चाहिँ अनिश्चित जुइ फु। अय्जूगु कारणं यानाः व मवतले पलख पियाच्वनी धकाः भगवान बुद्धं व परिसर न्ह्यःने हे धर्म उपदेश मकंसे सुंक च्वनाच्वनेगु जुयाच्वन। अले थथे समय, भतिचा समय वनीगु अवस्थाय् व मिसा मचा नं थःगु ज्या सिधय्काः धर्म उपदेश न्यनी धकाः व परिषद्या थासय् न्ह्यःने वइगु अवस्थाय् भगवान बुद्धं व मिसा मचायाके चाहिँ प्यंगू प्रश्न चाहिँ न्यना बिज्याइगु जुयाच्वन। व छु ले धइगु अवस्थाय् भगवान बुद्धं व मिसा मचायाके न्यना बिज्याइ कि छ गनं वइगु धकाः भगवान बुद्धं प्रश्न छगू न्यनीगु जुयाच्वन। प्यंगू प्रश्न मध्ये दकलय् न्हापांगु प्रश्न छु ले धइगु अवस्थाय् गनं वइगु? अले व मिसाम्ह मचां चाहिँ भगवान शास्ता, जिं मस्यू धकाः चाहिँ लिसः बीगु जुयाच्वन। अनं लिपा भगवान बुद्धं हानं गन वनेगु धकाः न्यना बिज्याइगु जुयाच्वन। इकेत नं थ्व मिसा मचाम्हेस्यां चाहिँ मस्यू धकाः लिसः बीगु जुयाच्वन। अनं लिपा भगवान बुद्धं हानं मस्यू ला अय्सा धकाः न्यना बिज्याइगु अवस्थाय् व मिसा मचाम्हेस्यां चाहिँ स्यू धकाः चाहिँ लिसः बीगु जुयाच्वन। अनं लिपा हानं भगवान बुद्धं स्यू ला अय्सा धकाः न्यना बिज्याइगु अवस्थाय् व मिसा मचाम्हेस्यां चाहिँ मस्यू धकाः लिसः बीगु जुयाच्वन। थथे थ्व लिसःयात न्यनाच्वंपिं अन उपासक उपासिकाम्ह बिचय् चाहिँ भतिचा खलबल जुइगु जुयाच्वन। ला थ्व मिसा मचाम्हेस्यां भगवान बुद्धं न्यना बिज्याःगु प्रश्नयात यःयःथें ला लिसः बिल धकाः व परिषद मध्ये चाहिँ भतिचा कोलाहल जुइगु अवस्थाय् भगवान बुद्धं व परिषदयात शान्त यानाः भगवान बुद्धं हानं व मिसाम्ह मचायाके न्यना बिज्याइ कि जि गनं वइगु धकाः न्यनागु अवस्थाय् छं छु कारणं मस्यू धकाः लिसः बियु धकाः थथे न्यना बिज्याइगु अवस्थाय् व मिसा मचाम्हेस्यां धाइ कि ला छलपोलं गन वइगु धकाः छःपिन्सं अर्थ याःगु छु ले धइगु अवस्थाय् गुगु लोकं वयाः थ्व लोकय् वयाः जन्म काः वःगु धकाः छःपिन्सं चाहिँ न्यना बिज्याःगु खः। ला न्हापा गन लोकं चाहिँ थ्व लोकय् वयाः जन्म काः वइगु धकाः न्यना बिज्याःगु खः। ला अय्जूगु कारणं यानाः जिं चाहिँ मस्यू धकाः लिसः ब्यू खः धकाः व मिसाम्हेस्यां चाहिँ धाइगु जुयाच्वन। आः झी थन उपासक उपासिकापिंके सुं छम्हेस्यां छ चाहिँ न्हापाया जन्मय् गन जन्म कयाच्वन धकाः न्यंसा झीसं धाये फइ ला? ला यदि झीके चाहिँ पुब्बेनिवासानुस्सति ज्ञान व धइगु न्हापा गन च्वनाच्वन, गन जीवन हनाच्वन धकाः स्वये फुगु ज्ञान दःसा चाहिँ झीसं चाहिँ धाये फु का। ला जि चाहिँ थन मनुष्य लोकं अथवा देवलोकं अथवा ब्रह्मलोकं चाहिँ जि थ्व लोकय् जन्म काः वइगु धकाः धाये फु। तर चाहिँ झी पृथज्जन जूगु कारणं यानाः झीके सुनानं अथे न्यन धकाः धाःसा जि चाहिँ फल्लाम थासय् वयाः जन्म काः वइगु धकाः झीसं धाये फइ ला? धाये फइ मखु ला। व हे कारणं चाहिँ थ्व मिसाम्ह मचां चाहिँ धाइ कि ला भगवान शास्ता, छलपोलं चाहिँ गन लोकं वयाः थ्व लोकय् जन्म काः वइगु धकाः न्यना बिज्याःगु खः। इकेयात चाहिँ मस्यूगु कारणं यानाः जि न्हापा जन्मय् गन जन्म कयाच्वन, गुगु लोकं चाहिँ जि थ्व लोकय् वयाः जन्म काः वइगु धकाः मस्यूगु कारणं यानाः भगवान शास्ता, जिं चाहिँ मस्यू धकाः लिसः ब्यू खः धकाः धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं चाहिँ तसकं हे हर्षपूर्वकं साधुकार बीगु जुयाच्वन। ला छाय् ले धाइगु अवस्थाय् जिं छु मतिइ तयाः प्रश्न न्यनागु खः, छं चाहिँ ठ्याक्कै व हे लिसः बिल धकाः भगवान बुद्धं चाहिँ पहिलो पटक चाहिँ साधुकार बीगु जुयाच्वन। अनं लिपा दोस्रोगु प्रश्न छु ले धाइगु अवस्थाय् छ गन वनेगु? ला छ गन वनेगु धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्याइगु अवस्थाय् व मिसाम्ह मचां मस्यू धकाः लिसः बीगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं गन वनेगु धकाः धइगु अवस्थाय् मस्यू धकाः छाय् धइगु ले धकाः न्यना बिज्याइगु अवस्थाय् भगवान शास्ता छःपिन्सं गन वनेगु धकाः अर्थ याना बिज्याःगु छु ले धइगु अवस्थाय् थ्व लोकं लिपा मृत्यु पश्चात गन वनाः जन्म काः वनेगु धकाः छःपिन्सं चाहिँ न्यना बिज्याःगु खः। ला तर चाहिँ जिं चाहिँ धात्थें निश्चित रूपं चाहिँ गन वनाः जन्म काः वने धकाः जिं चाहिँ धाये मफु। ला झी थन उपासक उपासिकापिंके नं सुं छम्हस्यां न्यंसा ला छःपिं चाहिँ न्हिं न्हिं बिहारय् वनाच्वंगु दु। ला अमाइ, अष्टमी, पूर्णिमा पटकं छःपिं न्हिं न्हिं बिहारय् वनाच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः आः छःपिं मृत्यु पश्चात गन वनाः जन्म काः वने धकाः सुं छम्हस्यां न्यंसा छलपोलपिन्त लिसः बी फइ ला? ला लिसः बी फइ मखु। छाय् ले धइगु धाःसा झीगु ज्ञानं व चिजयात खंके मफु। ला तर गुलि गुलि ध्यान लाःपिं, व थें तुं हे ला अरहन्त भन्तेपिन्त जूसा चतुप्पात ज्ञान धकाः धइगु दु। मृत्यु पश्चात गन वनाः जन्म काः वनी धकाः धइगु वसपोलपिन्त स्वये फु। तर साधारण झी मनूतय्त, झीत चाहिँ अथे झीपिं चाहिँ थ्व मृत्यु पश्चात, थ्व जीवनया पश्चात सिना वनाः गन वनाः जन्म काः वनी धकाः धइगु झीत चाहिँ निश्चित रूपं चाहिँ धाये फइ मखु। ला झी गुलि गुलि अवस्थाय् अनुमान याइ। ला झी मनुष्य धाय्काः जन्म कयाच्वंगु दु। व थें तुं हे काय् म्ह्याय्पिं दु, जग्गा जमिन दु। अय्जूगु कारणं यानाः न्हापाया लोकय् चाहिँ झीपिं खःथाय् भिंथाय् हे च्वनावःगु जुइ। अय्जूगु कारणं यानाः हे झीत थथे चाहिँ थ्व मनुष्य भाव प्राप्त याना कयाः काय् म्ह्याय्पिं परिपूर्ण जुइक दय्काः थथे जीवन प्राप्त जूगु चाहिँ न्हापाया जन्मय् नं झीसं चाहिँ अवश्य नं पुण्य कार्य याना वल जुइ धकाः अनुमान याये फु। तर चाहिँ झीत निश्चित रूपं चाहिँ धाये फइ मखु कि जि चाहिँ गुगु लोकं, ला थ्व 31 लोकय् प्यंगू दुर्गति दु, छगू मनुष्य दु, अनं लिपा खुगू देवलोक दु, रूपावचर ब्रह्मलोक 16 वटा दु, अरूपावचर ब्रह्मलोक प्यंगू दु। थथे 31 लोकं झीपिं चाहिँ ठ्याक्क गनं वयाः जन्म काः वइगु धकाः झीत चाहिँ धाये फइ मखु। तर चाहिँ झीसं अनुमान याइ कि थ्व मनुष्य जीवन प्राप्त यानाः प्रशस्त जीवन प्राप्त जूगु कारणं यानाः चाहिँ न्ह्याथाय्सां खःथाय्, भिंथाय्, बांलाःथाय् हे झीपिं वयाः चाहिँ जन्म काः वःगु धकाः झीसं चाहिँ अनुमान जक याइ। व हे कारणं यानाः चाहिँ व मिसा मचाम्हेस्यां छु धाइ ले धइगु अवस्थाय् भगवान शास्ता, जि मृत्यु पश्चात छु लोकय् वनाः जन्म काः वनी धकाः जिं चाहिँ मस्यू। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ जिं मस्यू धकाः लिसः ब्यू खः धकाः थथे व मिसाम्ह मचां धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं चाहिँ दोस्रो पटकय् नं ला जिं न्यनागु प्रश्नयात चाहिँ छं सही उत्तर बिल धकाः भगवान बुद्धं दोस्रोगु पटकय् नं व मिसाम्ह मचायात चाहिँ साधुकार बीगु जुयाच्वन। अनं लिपा स्वंगूगु प्रश्नया कथं झी भगवान बुद्धं अय्सा छं मस्यू ला धकाः न्यना बिज्याइगु अवस्थाय् व मिसा मचाम्हेस्यां चाहिँ भगवान शास्ता जिं स्यू धकाः चाहिँ ला लिसः बीगु, उत्तर बीगु जुयाच्वन। मस्यू ला धकाः धाइगु छु ले धइगु अवस्थाय्, इकेगु अर्थ छु ले धइगु अवस्थाय्, मृत्यु जुइमानि ला, मृत्यु जुइमानि धकाः छं स्यू ला मस्यू ला धकाः भगवान बुद्धं चाहिँ अर्थ याना बिज्याःगु जुयाच्वन। व हे कारणयात चाहिँ थ्व मिसा मचाम्हेस्यां ला जि चाहिँ न्हापा गन वयाः जन्म काः वइगु धकाः नं मस्यू, थ्व जीवनं लिपा गन वनाः जन्म काः वनी धकाः नं मस्यू, तर चाहिँ जिं निश्चित रूपं स्यू कि जि चाहिँ छन्हुया दिनय् अवश्य नं मृत्यु जुया हे वनेमानि। ला तर चाहिँ व मिसा मचाम्हेस्यां चाहिँ धाइ कि भगवान शास्ता, जि चाहिँ छन्हुया दिनय् अवश्य नं हे सिना वनेमानि धकाः स्यूगु कारणं यानाः हे भगवान शास्ता जि चाहिँ सीमानि धकाः लिसः ब्यू खः, स्यू धकाः लिसः ब्यू खः धकाः व मिसा मचाम्हेस्यां धाइगु जुयाच्वन। भगवान बुद्धं कना बिज्याइ कि अन्धञ्च एकचक्खुञ्च आरका परिभज्जये द्विचक्खु पन सेवेत्थ सेट्ठो पुरिसपुग्गलो। थ्व अन्धम्ह ला धन नं मरुम्ह, व थें तुं हे ज्ञान नं मरुम्ह थ्व अन्धम्ह व्यक्ति, अनं लिपा छगू मिखा जक दुम्ह, ला धन सम्पत्ति जक खनीम्ह, एकचक्खु धकाः धाइम्ह, थ्व निम्ह व्यक्ति चाहिँ झीसं झीगु जीवनं चाहिँ थपाका छ्वयेमाः। झीसं सेवन यायेगु खःसा गज्याःम्ह व्यक्ति सेवन यायेमाले धइगु अवस्थाय् निगू मिखां दुपिं व्यक्तिपिं चाहिँ झीसं सेवन यायेमाः। छाय्‌ले धइगु अवस्थाय् व व्यक्तिं नं चाहिँ झीत ला थुगु लोक नं परलोक नं सुधार यायेत चाहिँ ग्वाहालि जुयाच्वनी। यदि झीसं व अन्धम्ह व्यक्ति अथे मखुसा छगू मिखा जक खंम्ह व्यक्ति झीसं सत्संगत यात धकाः धाःसा झीगु थ्व जीवन नं परिहानि जुया वनाच्वनी। अनं लिपा मृत्यु पश्चात अनं नं झीत चाहिँ दुर्गतिइ लाः वनाच्वनीगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ, अन्धभूतो अयं लोको। ला थ्व लोकय् उपः यानाः मनूत धकाः धाइपिं अन्ध समान जुयाच्वनी हं। तनुकेत्थ विपस्सति। इमिसं चाहिँ थ्व लोकया स्वभाव चाहिँ बांलाक खंकीगु मखुगु जुयाच्वन। ला थ्व लोकय् चाहिँ अनित्य, दुःख, अनात्म, अनं लिपा थ्व जीवन धकाः धाइगु छन्हु दिनय् मृत्यु जुया वनेमानि धकाः चाहिँ इमिसं सी मखु हं। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि शकुन्तो जालमुत्तो व अप्पोसग्गाय गच्छति। ला शकुन्तो धकाः धाइगु अवस्थाय् झंगःपंक्षीपिं, ला सुं छम्ह ब्याधा छम्हस्यां झंगःपंक्षीपिं ल्हाये धकाः जालि छगू तल धकाः धाःसा व जालिं चाहिँ छम्ह निम्ह चखुंचा जक बचय् जुया वने फइ हं। ला झी न्या लाइपिन्सं नं अथे हे नि। जालि लाइगु अवस्थाय् व जालि दुहां वये धुंकूपिं न्यात अथे मखुसा पंक्षीत छम्ह निम्ह जक बिस्युं वने फइ। उपः यानाः छु जुइ? व हे जालय् फसय् जुयाः मृत्यु जुया वनेमाली ला। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि अप्पोसग्गाय गच्छति। थ्व मनुष्य लोकय् ला पृथग्जन भाव दय्‌काः जीवन काःवःपिं मनुष्य प्राणीपिं धकाः धाइपिं भतिचा जक, गुलि नं मनुष्य प्राणीपिं दु, इपिं मध्ये भतिचा जक अप्पोसग्गाय गच्छति, स्वर्गय् वनाः जन्म काः वनी, अथे मखुसा ज्ञानयात थुइकाः सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी निर्वाण ज्ञानफल प्राप्त याना काये फइ हं। ला भगवान बुद्धं मनुष्य चुति धकाः धाइगु सूत्रलय् ला थ्व लोकय् गुलि नं मनुष्यपिं मनुष्य धाय्‌काः जन्म काः वःसां नं इपिं मध्ये चाहिँ भगवान बुद्धं उपमा क्यना बिज्याइ कि लुसि चा भतिचा कयाः चाहिँ भगवान बुद्धं न्यना बिज्याइ कि जिगु थ्व लुसि दुगु चा अप्वः दु कि थ्व पृथ्वी धरती दुगु चा अप्वः दु धकाः भगवान बुद्धं न्यना बिज्याइगु अवस्थाय् भन्तेपिन्सं चाहिँ भगवान शास्ता छःपिनिगु आम लुसि दुगु धू धकाः धाइगु तसकं हे स्वल्प जक हे खः। थ्व धरती धकाः धाइगु व छःपिनिगु लुसि सिनाः यक्व हे अप्वः चा दु, धू दु धकाः लिसः बीगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि थ्व लोकय् मनुष्य धाय्‌काः जन्म काः वइपिं सत्त्व प्राणीपिं मध्ये हानं सुगतिगामी जुइपिं धकाः धाइपिं मनुष्य प्राणीपिं धकाः धाइगु जिगु थ्व लुसि दुगु धू समान जक हे जुयाच्वनी हं। अन अय्‌सा मेपिं फुक्क गन वनाः जन्म काः वनी ले? भिंगु दुर्गति वनाः हे जन्म काः वनी हं। छाय् ले अय्‌सा इमिसं चाहिँ जि चाहिँ सी मानि धकाः मस्यूगु कारणं यानाः ला इमिसं चाहिँ लोभ, द्वेष, मोहयुक्तगु कार्य यानाच्वनीगु कारणं यानाः अज्याःपिं व्यक्तिपिं चाहिँ मृत्यु पश्चात नरक, प्रेत, असुर, तिर्यक धकाः धाइगु थ्व भिंगु दुर्गति मध्ये छगुलिइ लाः वनी हं। मनुष्य जीवन काःसां नं प्रशस्त जीवन चाहिँ इत प्राप्त जुइ याना काये खनी मखु। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ कि अप्पोसग्गाय गच्छति। थ्व मनुष्य लोकय् मनू धाय्‌काः जन्म काः वइपिं मनुष्य प्राणीपिं मध्ये तसकं हे भतिचा जक मनुष्य प्राणीपिं सुगतिइ वनाः लाः वनी धकाः भगवान बुद्धं थथे धर्म उपदेश कना बिज्याइगु अवस्थाय् व मिसा मचाम्ह चाहिँ व हे अवस्थाय् सोतापत्ति मार्गफलय् थ्यनीगु जुयाच्वन ला। अनं लिपा भगवान बुद्ध ला धर्मदेशना लिपा व मिसा मचाम्ह थःगु छेँय् वनीगु जुयाच्वन। छेँय् वनीगु अवस्थाय् छुं दुर्घटना जुयाः थःयु बायु हे कारणं यानाः चाहिँ दुर्घटनाया रूपय् ला स्याये धकाः मखु कि, मस्यूगु कारणं यानाः, होश मरुगु कारणं यानाः बायुगु व ज्यावःचाय् हे लानाः व मिसा मचा चाहिँ सीगु जुयाच्वन। ला सिनावनाः चाहिँ सोतापत्ति मार्गफल नं प्राप्त याये धुंकूगु कारणं यानाः तुषिता देवलोकय् वनाः चाहिँ जन्म काःवनीगु जुयाच्वन। अनं लिपा व बाःम्हय्सियां थः म्ह्याय्मचा मृत्यु जुयाच्वंगु खनाः तसकं हे शोक ताय्काः, दुःख ताय्काः ख्वयाः चाहिँ भगवान बुद्धयाथाय् वनाः ला जूगु दुर्घटना भगवान बुद्धयात कनाः, भगवान शास्ता, जिगु मनय् थ्व उत्पन्न जुयाच्वंगु शोकयात छपिन्सं निवारण याना बिज्याहुँ धकाः थ्व व म्ह्याय्मचाया बाःम्हय्सियां भगवान बुद्धयात धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि ला उपासक, छपिं थ्व म्ह्याय्म्ह सित धकाः थौं जक हे ख्वयाच्वंगु मखु। ला छपिनिगु थ्व संसार स्वयावन धकाः धाःसा जिमि म्ह्याय् सित धकाः ख्वःगु प्रमाण स्वयावन धकाः धाःसा थ्व प्यंगू सागरय् दुगु लः सिनाः उपः चाहिँ छपिन्सं व ख्वबि हाय्का तये धुंकल धकाः थथे संसारया बारे चाहिँ कना बिज्याइगु जुयाच्वन। ला झीपिं थ्व आदि अन्त मरुगु संसारय् चाचाः हिला वयाच्वंगु अवस्थाय् जिमि बाः सित, जिमि मां सित, जिमि काय् सित, जिमि दाजु सित धकाः थथे ख्वयावःगु ख्वबि जक हे मुंकूसा थ्व महासमुद्रय् ला लः सिनाः उपः जुयाच्वनी हं। ला उपसाहल धकाः धाइगु जातकय् भगवान बुद्धं कना बिज्याइनि। उपसाहल धकाः धाइम्ह ब्राह्मण थः काय्‌यात चाहिँ धाइगु जुयाच्वन। ला द चाहिँ जि सिनावनीगु अवस्थाय् सुं नं मनूत गारय् याना मतःगु, मृत्यु संस्कार याना मतःगु, शुद्ध पवित्रगु थासय् हे जिगु चाहिँ मृत्यु संस्कार यायेमाः धकाः चाहिँ सिनावनीगु जुयाच्वन। अले व काय्‌म्हय्‌सियां नं थः बाःयागु आज्ञा कथं गिज्जकूट पर्वतय् वनाः च्वय् थ्यंक वनाः चाहिँ बाःयागु दाह संस्कार यानाच्वनीगु जुयाच्वन। अले उगु अवस्थाय् भगवान बुद्ध चाहिँ व हे गिज्जकूट पर्वतं क्वसं बिज्यानाच्वनीगु जुयाच्वन। भगवान बुद्धं खनाः छ चाहिँ आकनं छु यानाच्वनागु धकाः व काय्‌म्हय्‌सिके न्यना बिज्याइगु अवस्थाय् भगवान शास्ता, जिमि बाःनं चाहिँ ला उपसाहल धकाः धाइम्ह जिमि बाःनं पवित्रगु थासय् गनं नं अपवित्र जूगु, मनूतय्‌त ल्हाकातये धुंकूगु, व थें तुं हे दाह संस्कार यानातःगु थासय् चाहिँ ला अन्तिम संस्कार याये मते धकाः जिमि बाःनं आज्ञा जूकथं जिं चाहिँ थुगु थासय् चाहिँ जिमि बाःयागु अन्तिम संस्कार यानाच्वनागु खः धकाः व काय्‌म्हय्‌सियां धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ कि ला छिमि बाः आकनं हे थासय् चाहिँ संसारय् 14,000 पटक उपसाहल धकाः धाइगु छगू हे नामं चाहिँ संसारय् व हे थासय् चाहिँ गारय् याना वये धुंकल। ला व धकाः धाइगु थ्व अनवद्य थ्व लोकय् चाहिँ झीपिं गुलि तक संसारय् जन्म काकां मृत्यु जुजुं वल धकाः धाइगु झीसं चाहिँ धाये फइ मखु ला। अथे भगवान बुद्धं धाइगु अवस्थाय् उम्ह बाःम्हं नं ला प्रव्रजित जीवन ग्रहण यानाः अरहन्त प्राप्त जुल धकाः धाइगु झीगु ग्रन्थय् चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः झी थन उपासक उपासिकापिन्सं नं अप्पो सग्गाय गच्छति धाइगु अनुसार झीपिं नं दुर्लभ व्यक्तिपिं मध्ये चाहिँ लाः वनेमाःगु जुयाच्वन। यदि झीपिं दुर्गति लाः वन धकाः धाःसा गुबलय् झीपिं सुधार जुइ धकाः झीसं धाये फइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं फयांफक्व झीगु प्रार्थना छु याये माले धइगु अवस्थाय् ला कम्तिम झीसं चाहिँ सोतापत्ति मार्गफलय् प्रार्थना काये फय्केमाः। यदि सोतापत्ति प्राप्त झीगु जीवनय् प्रार्थना काये मफुत धकाः धाःसा कम से कम झीसं चाहिँ प्यंगू दुर्गतिसां बचय् जुइ फय्केमाःगु जुयाच्वन ला। अय्‌जूगु कारणं यानाः थौं थ्व धर्म उपदेश थन हे क्वचाय्‌का छ्वये। थन बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं निदुःख निरोगी दीर्घायु प्राप्त जुइमा। थुगु जीवन नं बांलाक झीसं थ्व जीवन न्ह्याका वने फयेमा। परलोकं नं झीपिं न्ह्याथाय् वनाः जन्म काः वंसां नं खःथाय्‌पिंथाय् वनाः हे जन्म काः वनेदयेमा। अन्तसं झी भगवान बुद्धं कना बिज्याःगु जाति, जरा, व्याधि, मरणं मुक्त जूगु निर्वाणगामी जुइत नं झीसं थ्व श्रवण यानागु धर्मदेशनायागु पुण्य एकान्त रूपं हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धकाः मतिइ तयाः सकस्यां नं छकः साधुकार तयाबिज्याहुँ। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिता बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य। लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। दिवंगत जिमि बा प्यखाज्योति बज्राचार्य, मां हेरामाया बज्राचार्य व दिवंगत बा वीरबहादुर शाक्य व मां दानमाया शाक्ययात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नुच्छेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, पिपल बोट सिनेमा रोड हेटौँडा। सजला डंगोल, सम्पदा सुवाल, डल्लु येँ। चक्रमान डंगोल, शान्ति डंगोल, डल्लु येँ। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दिवंगत गौरीदास नकर्मीयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तिरिमय्जु लक्ष्मी नकर्मी, काय् दिपेश नकर्मी, बालकुमारी यल। दिवंगत बाज्या मानु महर्जन, बजे लक्ष्मी महर्जन, बा तरिबाबु महर्जन, मां मय्जु महर्जन, कका नारायण महर्जन, काकी सेतीमाया महर्जन, दाइ तीर्थ महर्जन व बेखा नारायण महर्जनयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। नानीछोरी महर्जन, डल्लु आवास येँ। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु ज्याझ्वःया दाता पुल्चोक निवासी दिलराज शाक्य व चम्पानानी शाक्यया सुपुत्र श्री धीरज शाक्य मत्यवं हे दिवंगत जूगुलिं वय्कः सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः कामना यानाच्वना। एैपसिक धार्मिक कार्यक्रम सुमंगल विहार परिवार। स्वयादिल श्रद्धेय भिक्षु शान्तपाखें लोकवर्गया धर्मदेशना। वसपोलयात यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः नं यक्व यक्व सुभाय् बिसें प्रतिक्रिया छ्वयाहयादी धकाः भलसा कयाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य, एडिटर रिक्की महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भवसंसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय् सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो।